प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। ओ जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। विभांडक मुनि कथे हो सकथे अंतर्ध्यान हो गिस होही, है नी? तपस्या बिगड़ गे। देख, क्षण मात्र सुख के सेती अपन जनम जनम के कर्म ल बिगाड़ डारिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में आदमी बिगड़ जाथे, ये काम ह बड़ा सख्त हो जाथे। अउ एक कनी क्षण मात्र सुख के सेती अपन जतका अर्जन करे हन पुण्य तेल खतम कर देथे। दाग लग गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव दाग लग गे ते अउ मेटा जाही का? कइसे? वो हिरनी गर्भवती हो गे, ब्रह्मचर्य के शक्ति जी, पानी के साथ में पीस, गर्भवती हो गे। अब गर्भवती होई तब गर्भ बढ़त हे गा। अब गर्भ बढ़ही ते भागे दौड़े नइ सके। जंगल में कई प्रकार हिंसक पशु हे, मोला खा दिही भगवान, कइसे करंव? तब उही विभांडक मुनि आश्रम बनाए हे ना, तेकर इर्द गिर्द घूमे, गर्भवती रहाय, ज्यादा समय हो गे गर्भ के ना, त वो आश्रम में प्रवेश कर लिस ओ। देखिस विभांडक मुनि कथे गर्भवती हे, अब प्राण के डर में इहिचे आश्रय ले हे, त अपने डारा मारा नान के दे दे, खाय। समय बीतत हे, एक दिन अइसे समय आगे त प्रसव आगे ददा। अब प्रसव आइस त हिरनी गर्भ से का होइस? हिरन के बच्चा थोरे होइस जी, मनुष्य तन जनम ले लिस। तब एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। हिरनी गर्भ से पुत्र जनम ले लिस, मनुष्य तन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मुंदो में लइका बना, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे लइका, जोरदार गोरा नारा लइका। ये लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नइ रहय ना? अउ दांत नइ हे तब दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी जिए नहीं, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नइ जम। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जोरदार गोरा नारा लइका। अउ खेले लगे लइका गा, हिरनी ओला चाटत हे, महतारी हे ना। हाँ, चाहे कोई भी जीव हो, माँ के ममता बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में एक ठन लइका, जादा से जादा बोनस में दू ठन। अई कइसे एके दिथे यार, कथे जांवर जी हे बहिनी, कइसे पोसत हन तेला हम जानथन। मइनसे मन के 10 महीना में जादा से जादा दू ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन। कुकुर के छे ठन लइका। हैं? वह डामर रोड ल जाम कर देथे ओमन। डामर रोड में सुत दिही, आ तोर हिम्मत हे चपक। अई नहीं हो, तोला घुचा के रेंगना पड़ही। अइसे छे ठन लइका, कुकरी के 40 ठन, एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150। हम अइसे मन के 150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। सरकार कती चौं ला बंद करो रे, नहीं सकन कर। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नहीं जुड़त हे। अब 150 टूरी टूरा होतिस त आवास मकान मिलतिस। भुला जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार लइका ल चांटत हे, ला देख डारिस विभांडक मुनि कथे, अरे, ये हिरनी के गर्भ से मनुष्य योनि के, है नहीं, ये बालक जनम ले हे। तब भाई ऋषि महात्मा हे, आँखी मूंद के देखे लग गे। हाँ, साधु मन आँखी मूंदथे त सब दिख जाथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा सब घटना ल देखिस ओ। हाँ, महूँ रेसल करेंव का, कते कर हे जंगलपुर कही, नी दिखी। भात खा के सुतइया मन ल दिखही वो, ओमन कर्मयोगी, हम सब भोगी हन। भाई करमे नहीं हे, थोरे देखे ल सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए लइका के, हाँ, जतका संस्कार हे तेल देखे लग गे। विभांडक मुनि आँख मूंद के देखिस तब ओकरे शरीर के शक्ति अउ हिरनी पिए हे, त पुत्र तेकरे ना। विभांडक कथे, हे भगवान, देख तो कइसे कृपा करे, त हिरनी के भविष्य ल देखिस ओ। ये हिरनी गर्भ से कइसे जनम लिस? देखिस त अगले जनम के वहू अप्सरा हे, जे श्रापित होके हिरनी बने। हाँ, अब पुत्र ल जनम देबे तहन तोर मुक्ति हो जाही। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुत्र ल जनम दिस त हिरनी के प्राण निकल गे, दिव्य आत्मा निकले लग गे। विभांडक मुनि ओला प्रणाम करत हे, है नी देवी, तोर गर्भ से मोला पुत्र प्रदान कर दे, है नी, मोर शरीर के शक्ति ला गर्भ में 9 महीना धारण करे, आज सुंदर मोला पुत्र दे। प्रणाम हे आप लोग देवी। देवलोक चले लग गे, हिरनी के, है ना, सब संस्कार करिस ओ ह, मरे के बाद जो होथे ते, है नी? अउ वो लइका ला गौ माता के गोरस पिया के रखे लग गे उहाँ। संत महात्मा मन आइन, तब विचार करिन, विभांडक मुनि कथे, मोरे पुत्र हे भाई, त कइसे आपके पुत्र महाराज? आपके शादी न बर बिहाव न कहीं, न कोनो नारी नी दिखे। अरे का बताओं भइया, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तो अइसे, अइसे, अइसे। कइसे? अइसे बात। अब ये मोर पुत्र हे, तेकर नामकरण करना हे। त बड़े-बड़े पंडित देवता मन विचार करे लग गे, है नी? हिरनी गर्भ से जनम ले, विभांडक मुनि के शरीर के शक्ति, है नी? अउ हिरनी गर्भ से जनम ले लइका के नाम, एका नाम जी श्रृंगी होही, एका नाम जी श्रृंगी होही, एका नाम जी श्रृंगी होही, एका नाम जी श्रृंगी होही। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एका नाम जी श्रृंगी होही, एका नाम जी श्रृंगी होही। एका नाम जी श्रृंगी होही, एका नाम जी श्रृंगी होही। ये लइका के नाम श्रृंगी ऋषि होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरन के गर्भ से जनम ले रिहिस ना, तो ओकर बीच माथा में ऐसे सींग निकलत रहा, सींग। हाँ, संत महात्मा मन देख के कहे लग गे, ये लइका के नाम श्रृंगी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये सींग ह बाढ़ही त बिनसुल के दिखही महाराज। महात्मा मन कथे विचार करके देख, भगवान शिव जी के आराधना करही, अउ आराधना करही ते सींग ह लोप हो जाही, है नी? बड़े जान आगे चल के महात्मा बन, हमर आशीर्वाद। वो लइका के नाम श्रृंगी ऋषि हो गे। गौ माता गोरस पिया के आठे पाठे लइका बाढ़त हे। हाँ, विभांडक मुनि ओकर पिता, ओकर देखभाल करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये रहा, अयोध्यापुरी में राजा दशरथ राज करत हे अउ तीन झन पत्नी हे अउ तीनों पत्नी सुमति हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। तहाँ संपत्ति नाना। तहाँ कुमति, जय हो। तहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। तहाँ विपत्ति निधाना। तहाँ कुमति, तहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। तहाँ विपत्ति निधाना। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दशरथ महाराज अउ तीन झन पत्नी में सुमति हे, अउ सुमति तेकर घर में कोई झंझट थोरे होही जी। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। देखो, जहाँ सुमति रथे उहाँ लक्ष्मी के निवास होथे, है नी? लालच में लक्ष्मी ल पहूँ कबे त नी पास ददा, उहाँ सुमति होना चाहिए। अउ पति अउ पत्नी में सुमति हे तो ओकर गृहस्थी म आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन सेठ रहा, एक झन सेठ किराना दुकान वाला, अउ ओकर पत्नी, अउ दोनों में अतका सुमति, है नी? एक झन, हाँ, कहीं बात हो जाए तो पत्नी अउ पति में कोई सलाह करे बिना कोई कामे नहीं करे ओमन। अतका सुमति पति अउ पत्नी में। हाँ, वो नहीं रहा दुकान में तो पत्नी रहा, पत्नी रहा, पति रहा। सुमति, नारद जी पहुंच गे उंहचे, रहा तो इकर सुमति अब्बड़ बनथे, रहा तो कतका विश्वास एक दूसरे के प्रति। कहिके उहाँ नारद जी पहुंचे लगे ददा परीक्षा ले बर। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत। ये ताली बजाव दाई ददा, उही मोर पावर हे, जतकी बाजही ततकी कथा म आनंद आही। हव, नहीं तो मैं आरती कर दूं, मोर हो गे चिता गा। मैं बैठ गया हूँ, हो गया होगा। है नी? त हाथ ऊपर जोरदार, जादा इधर एक कनी खसक जाव दाई हो। हव, जगह हो कम पड़त हे, एक कनी निवेदन। हव, एक कनी आओ, इधर आ जा। एक कनी खसको कथ, का कथ इधर? हव, आगू डहर आ जाव कहा। निवेदन हे, काबर छोटे परत हे जगह। हव, ओमन ला, इधर आ जा। तहू मन इति आनो, ओदे मन ला कथ। गोड़ हाथ लमाए हे, ते मन तीन तीन झन के जगह झन घेरो। पहली मैं बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंदव पाखा के ओधैया ला, तीसरा मैं बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा मैं बंदव मुंह के फरैया ला। अतका कथक विघ्न बाधा हे। हाँ, तो एक कनी खसक जाव दाई हो, निवेदन हे। हाँ, अउ आइते मन ओती बैठत जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति रहा हे, वो सेठ अउ सेठानी दोनों में, है नी? पति अउ पत्नी में एक सुमता, सुमति हे। नारद जी उहाँ परीक्षा ले बर पहुंचे लगे ददा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत राम। नारद मुनि चले आवत रामा। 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 हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत राम। हरि गुण नारद मुनि चले आवत हे राम। पूछे लगे सेठ गा, नारायण नारायण। कथे, आ, आ गुरु ददा आया। हाँ, प्रणाम प्रभु। कथे, खुश रह। बने बने बेटा? कथे, वाह, सब जोरदार चकाचक हे महाराज। हे नी, परिवार? कथे, मोर पत्नी जोरदार मिले हे, लक्ष्मी बरोबर हे मोर पत्नी, मोला पूछे बिना कहीं नहीं करे, जोरदार जीवन में आनंद हे महाराज। कहे लग गे, आनंद तो हे बेटा, लेकिन ते कइसे सुखात हस रे, कहि दिस। हव, एको झन बने हे तेला कहि देन ते जबरन, ते कइसे सुखात हस यार? ओ दारी बने देखे रहे हों कबे नी, वो अपन शरीर अइसे देखी हो। सही में सुखात हों जी कहे। नारद जी परीक्षा चले बर उसने कहि दिस, ते कइसे सुखात हस रे? अइसे कथे, मैं कमजोर दिखत हों गुरु ददा? कथे, हव, ओ दारी आ रहे हों त बने बने रहे, ये दारी ते कमजोर दिखत हस। त का कारण हे महाराज? आप तो सब ला जानने वाला। कथे, अब का कारण ला बतावं? नहीं गुरु ददा, बताबे तब बनही। कइसे? ये सब सुखात हस तेकर कारण तोर घरवाली हरे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पत्नी के सेती सुखात हस। त मोर पत्नी त अब्बड़ सेवा करथे मोर गा, समय म भोजन, समय म चाय, समय म पानी, समय म सेवा सत्कार, मोर इच्छा खिलाफ कोई काम नहीं करे। अउ उसने पत्नी नहीं मिले मोला, अतक सुंदर मोर पत्नी, अउ ओकर सेती मैं कइसे सुखात हंव? कथे, ते ओला काला जानबे बेटा, अगले जनम के कुतरी वो ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के कुतिया ए, कुतिया ए। कथे, हव। त कइसे हो, तब वो कइसे सुखात हंव मैं ह? कथे, ओकरे सेती सुखात हस। कइसे? ते सुतथस तहां रात के तोला चाटथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते सुतथस ना, तहां रात के वो तोला चाटथे बेटा। अइसे किहिस गा। हे भगवान, एकरे सेती में मोला चाट चाट के सुखो देथे वो। सही महाराज? कथे, हव। त कइसे मैं पतियाहूं? कथे, आज ते खाबे अउ सुतबे अउ नींद मत परे, ते जागत रहिबे। अउ देखबे आधा रात होही तहां तोला चाटही किहिस गा। हाँ, एकर मन में आगी बार दिस वो नारद। नारद, जेकर बाद रद नहीं होय ते नारद कथे। परीक्षा ले बर आहे ददा। देखबे आज सुतबे तोला चाटही, रोज चाटथे, ओकर आदत परे। अइसे किहिस गा, कथे रहा तो आज नी सुतों मैं देखहूं कहिके, हे नी, एकर मन में प्रतिशोध होगे, दुकान में बइठ गे, चिंता होगे। कहाँ हे? हाँ, तोर पत्नी? कथे घर डहर होही महाराज। ले आगे घर डहर घलोक चल देथों। ले, ले जा महाराज, किहिस, एला तो टेंशन होगे। काला ओकर संग में नी गिस, नारद जी पहुंच गे घर में। नारायण, नारायण, आ, आ गुरु ददा आया। पानी दिस, पांव परिस सुंदर, बइठिस, बने बने बेटी? कथे, हव बबा, बने बने, सब अच्छा हे। अइसे कहि दिस गा। अइसे किहिस तब कहे लगे, कइसे कमजोर दिखथस बेटी? ओ दारी आ रहे हों त बने दिखस। त बने थों का बबा? कथे, नहीं, मोर आँखी में कमजोर दिखत हे। त का कारण हे? खात हन, पियत हन, पति प्रेम करत हे, सब बढ़िया हे, बने बने हवन। अउ का चीज के? हाँ, कोई चीज के कमी नहीं हे महाराज। कथे, उसन बात थोरे बेटी। कइसे? तोर घर वाला के सेती सुखात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर घर वाला मोर पति बने हे गा, अब कइसे सुखात हस? कथे, अरे अगले जनम के नूनहा बइला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के नूनहा बइला। अब ते कइसे गोठियात हस महाराज? कथे, मैं जानत हों, तेला बतात हों बेटी, हे नी, अगले जनम के नूनहा बइला। अब ते नी पतियास नी, आज सुतही तहां चाटबे ओला। अउ नुनछुर लागही, समझ जा नूनहा बइला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी लड़ा दिस अउ अंतर ध्यान होगे गा। हाँ, ये मने मन में कहत हे, भगवान, एकरे सेती मैं सुखात हंव। वो कहत हे, हत तोरे कुतिया, ते मोला चाट चाट के सुक्खा कर दे रे। अइसे कहिके वो कहत हे, आन दिन 9-10 बजे सुते ते, दिन बुड़तहा खा के सुत गे ददा। अउ वहां पर सिरिज के लौठी ला सिराना म राखे हे, ये चाटही त फटकारहूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चाटही ते मारे हंव कहिके बड़े जान गेड़ा राखे हे, अउ सुत गे, नींद नी परे हे ददा। ए सेठानीन कथे आई, आन दिन तो वहां 9-10 बजे सुते दई, अउ आज कइसे आज जल्दी सोवा पर गे, बने होही सुतिस, हम चाटबोन दई, देखबोन किहिस। ओला वो लड़ा हे, ओती वो लड़ा हे, दोनों झन ला आगी बार दे हे। अब ये सुते हे, नींद नी परे हे, अब ये बर्तन भाड़ा मांजिस अउ आके देखिस, नेत घात जमात हे, चाटहूं कहिके। ये अउ नाक ल बजा दिस, नींद परत हे कहिके। अइसे कहत, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन। हव, सब गारी देथे माता मन, कई झन तो पेचक देथे। अइसे नी सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए रहिबे दई, एकर घटर फरर मारत रह। त डोकरा मन के अउ जादा बाजथे, काबर ओकर नाक ह घोला जाय रथे। हव, डोकरा मन के जादा बाजथे, घटर फरर। घटर भरर कही। त अउ जवनहा मन के अटकथे, कइसे कही? काबर ओकर में कार्बन आ जाथे गा। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमी के मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात, दाई मन के पहला नंबर के कइसे बात? सिनीपिटी, सिनीपिटी कथे, त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे मऊ, त कति ल हवा जाही। छेकानी जथे गा, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, त गा। हौ। हमरो संग में एक झन गिरे वाला आय गा, वो नहीं आया, वो डोकरा हो गे रिहिस हे। हाँ, पहली दिन संघर गे, पहली दिन सुते न गा, लाइट ला बंद कर दे, सुते। अच्छा नींद पर रहा हे, ओकर नाक बाजे शुरू होइस दादा। अइसे करे हो, चढ़े। अइसे करे, ओकर बाद उतार अउ आथे। मैं हर अचानक नींद खुल गे मोर गा, अउ नींद खुलिस तब कथों, "हे भगवान, ये का फुसरथे इहाँ?" लट लट डरे वाले लट्टू ल चालू करेंव, अउ चालू करेंव देखेंव त वो फुसरत रहय। त गा। अइसे करे, ओकर बाद ढीले हो। अइसे कहय, देखेंव ओकर मुंह ला, त आघू दांत ह पोंडा रहय। उही डहर ले हवा ल फेंके हो। मैं कहेंव, "इही फुसरत हे ददा।" कइसे? वो दिन ले हमन दूसरा ल नी सुतान। हाँ, एक तो रात भर हमन जागे हन, एको घंटा सुतबो ते नाक बजाबे, काला सुतबो कहे। एकरो बात हे, वो लोग उबड़ी सुताथन ना। ये बेंजो वाला अइसे सुतथे, नींद के परत ले कम से कम उबड़ी रह भैया कहे। हाँ, वइसे उतान सुता देबे नहीं त हमन एको झन नी सुतन। तेकर ले एला पहिली सुताथन, उबड़ी रह। हमन नींद के परत ले तहन ओ पार कहीं का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर नाक बजात हे का जबरन के, नींद तो नी परे। अई नुनहा बइला हे कहे हे दई, अउ चांटहूं त नुनछुर लागही कहिके हे, कहिके से चांटिस गा। तब मइनसे के शरीर ह नुनछुरहच रही का। रात दिन नमक खात हते। अइसे चांटी, चांटी तब तो, हाँ, ये तो धीरे धीरे हाथ में वो सिरिज के लौठी डहर लेगत रहय। जइसे चांटिस उठाइस टेम्पा भदाक ले दिस ओला गा। हाँ, कुतिया गतर के, कइसे मोला चांटत हे? चांट चांट के मोला सुखो दे कहत हो। ये कहे लग गे, हाँ, नुनहा बइला, तोरे सेती मैं सुखात हंव। झगरा तैयार होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झगरा गारी, गारी गल्लत देल नहीं आय ओमन ला। वो कुतिया कहत हे, नुनहा बइला। अब दोनों में बात ठन गे। अरोस परोस के मन आगे, का होगे, का होगे? एकरे सेती मैं सुखात हंव, एकर सेती मैं सुखात हंव। त बने बने खात पियत हो, कथे नहीं, ये अगले जनम के कुतिया ए, कथे अगले जनम के ते नुनहा बइला। अब बात झगरा में तैयार होगे, दूसरा चौरा में नारद जी बइठ के मजा लेथे। ले, ले, अइसे कहे। ये मजा लेत रहय, ओतकी जुवार निकलिन दू चार झन। देखथे, कोन बताइस तुमन ला? कथे, हमर गुरु दादा बताइस। का नाम हे? कथे, नारद जी। अइसे कही त मुड़ी ल धर ली। जे नारद के बात में रही, तेकर जीवन बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे लहुट के ओती नारद जी बइठे रहय, हंसत हे, कइसे कहि दे महाराज? कथे, मैं परीक्षा ले हंव जी, उंकर में सुमति हे के नइ हे ते। कथे, तुंहर सुमति नइ हे ते परीक्षा ले, उंकर जीवन में आगी बरत हे। अइसे कि नारद जी टूंग ले उठिस अउ पल्ला, काबर? एको झन कोनो बिगड़हा आदमी आ जाही, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति हे ना, दिल बिगड़इया पड़े ददा। कइसे? हाँ, दूसरा के भरोसा में जीवन ले यापन करहूं तबे तब बनही। त दूसरा कहि देथे, तिही म जीवन बिताथन हम, एकरे सेती दुख कलेश आथे। तो सुमति राखो जीवन में, जहाँ सुमति हे, उंहचे संपत्ति के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज तीनों रानी सुमति हे, बहिनी बरोबर समय बितात हे। हाँ, दशरथ महाराज एक दिन शिकार करे बर निकले लगे, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष, किरीट मुकुट, अइसे वाला जूता, अइसे राजा मन अइसे पहिरथे त रेंगथे, चर्रा चर्रा। ये थोरे गरवा खुरचे सही। बइठे घोड़ा में चले लग गे दशरथ राजा। शिकार करे बा, बियाबान जंगल पहुंचे लग गे ददा। तक जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर तीरथ तीरथ खोजेंव ग मैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रे मैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रे मैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रे मैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रे मैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रे मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज शिकार करे बर उही जंगल में पहुंचत हे, तब विभारक नाम के वन, अब विभारक नाम के वन में शिव जी अउ पार्वती रमन करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़ दिन में तपस्या ल जागे हे भोलेनाथ महाराज, कइसे? अउ तपस्या ल जागे रहय ना, तब पार्वती ओला कहे, भोलेनाथ, 10-10 साल होगे तपस्या म बइठ गे, है नी? मोला प्रेम नइ करत ते काबर बर बिहाव करके लाने हो? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठियाते, तोला मैं प्रेम नइ करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। त चल दई पिकनिक लेग किहिस। बने बने नावा नावा आथे नहीं, ते मन पिकनिक जाथे, है नी? 15 दिन वो गुपचुप खवाही, तब तोला रांध खवाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलोक नंदिया बइला म बइठे हे, शंकर जी संग सुंदर सुंदर जगह म भ्रमण करत हे। अब उही विभारक नाम के वन में पार्वती अउ शिव जी रमन करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आदि पुरुष हे शिव जी अउ पार्वती, ये दोनों झन वो जंगल में निवास करे हे। तब कहे लग गे, देख, हाँ, पार्वती, ये जंगल में जतका धूर ले, हाँ, ये विभारक नाम के वन हे ना, त इहाँ कोई पुरुष नइ रहय, केवल मैं एके झन पुरुष हूँ। अउ जतका हे ना, हाँ, वो सब नारी हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिव जी के बानी हे, काबर आदि पुरुष हे ना, अउ शंकर जी के सामने में कोनो पुरुष हे? नर अउ नारायण, कइसे? हाँ, एके झन हा नर हे, कोन हा? कोन हरे? है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब हमन भगवान के सखी हन, तब तो अइसे मुंह ला ढांके रथों मैं 24 घंटा। हमन जतका हन ते भगवान के सखी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत साही में, साधु साही में बात, हाँ, बिल्कुल मन मुंह ला ढांकी तब आरती वारती करथे। हाँ। सुंदर शिव जी एके झन आदि पुरुष हे, ओकरे अंश अंश, है नी? तो वो विभारक नाम के वन में जतका पुरुष रहिन, तहू मन हा सब नारी बन गे। उही वन में दशरथ महाराज जात हे शिकार करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शिकार खेलने, शिकार खेलने राजा चले भैया, राजा चले भैया। विभारक वन में, विभारक वन में आवन लागे राजा, आवन लागे राजा। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर वो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शीतल मन सुगंध हवा चलत हे। पार्वती अउ शिव जी विभारक नाम के वन में रमन करत हे दादा। कइसे? तो शिव जी एके झन पुरुष हे अउ जतका हे ते सब, हाँ, नारी स्वरूप होगे। उही में दशरथ प्रवेश कर दिस जंगल में। जइसे दशरथ प्रवेश करिस हे, वहू पुरुष नहीं रहिस ददा, नारी स्वरूप हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के लीला हे ना, शंकर जी के रहत ले कोनो पुरुष हो सकथे? हाँ, विभारक नाम के वन में जइसे प्रवेश करिस, वहू नारी बन गे। अउ जतका वातावरण में शिव जी के अंश हे, हाँ, शक्ति के अंश प्रवेश हे। हाँ, प्यास लागी तब वो पानी में घलोक शिव जी के अंश हे, शरीर के शक्ति के। अउ तो सब नारी बन गे, ईश्वर अंश जीव अविनाशी। जतका जीव संचार होइस ना, हाँ, ये शिव जी के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बन गे हे, अउ नारी बने हे त दशरथ पानी पीस हे, जइसे पानी पीस तो वातावरण में पूरा शक्ति प्रभाव हे, हे नी? जे उहाँ प्रवेश करही ते नारी बन जाही, हे नी? वो पानी में शिव जी के शक्ति प्रवेश हे। पानी पीस हे दशरथ महाराज, हाँ, अइसे देखिस पानी पिए बर त चेहरा दिखिस गा, तो नारी के स्वरूप बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कथे, भगवान, ये मोर पीछे में कोन नारी हे? देखथे त कोनो नहीं हे। फेर देखिस ते माईलोगन। मैं दशरथ हूँ कहत, लेकिन वो कृपा हे भगवान के। हाँ, उहाँ कोई पुरुष नहीं, केवल शिव जी के हिसाब से। दशरथ घलोक नारी बन गे, अउ पानी ल देखिस नी, त एक महतारी के रूप धारण करे हे। देखिस अइसे टमड़े खिनवा मिनवा सब पहिरे। हे भगवान, धोती बंगाली गायब, साड़ी पहिरे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कथे, ये कइसे हो गे? जइसे हो गे तइसे हो गे, अउ का हे? ते शिकार करे ला रहे, हे नी? हाँ, वो विभारक नाम के वन में अइसे लीला हो गे, त दशरथ ह नारी के स्वरूप बन गे। अउ जइसे पानी पीस, त शरीर के शक्ति रहिस शिव जी के, शक्ति प्रवास, गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के अब्बड़ लीला, हे नी? हाँ, गर्भवती, नानमुन बात हे, अइसे अइसे लीला हो हे, हे नी? त सुनबे त बड़ा अचंभा, त भगवान के लीला में संशय करे के नहीं होय। वो जो कर सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखदेव जनम होइस त 12 साल ले गर्भवती। अरनी माता व्यास नारायण के पत्नी, 12 साल, कते 12 साल ले गर्भवती रथे। मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। 9 महीना, 10 महीना, अब 12-12 साल ले कतेक गर्भवती रही गा, लेकिन गर्भवती रहिस हे, अउ होबे करिस नी, त 12 साल के लइका ल पैदा करिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे नाम सुखदेव होइस। भागवत कथा के प्रसंग। कइसे? एक झन दशरथ मन के, ये तो नारी बन गे हे दशरथ ह, तब गर्भवती होइस हे। दशरथ के पुरखा मन हा छोकरा ह गर्भवता हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुरुष हा यज्ञ करे पहिली लोग लइका पाए बर, यज्ञ करे सतयुग द्वापर त्रेता में, हे नी? हाँ, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नहीं दे, हे नी? हाँ, मैं ज्यादा से ज्यादा बात आप मन ला पता लग जाए, अइसे मैं बता देत हूँ, समझहू तब ठीक हे। ये रामायण में नहीं हे भाई, ये में खोजबे कते करे यार, गर्भवता वाला। ये रामायण में नहीं हे, रामायण अब्बड़ अकन हे। रामायण सतकोटि अपारा, ये दूसरा रामायण के कथा हे। हमन तीर्थ यात्रा जाथन त उहाँ मिठाई पेड़ा नहीं ले, वो वेद पुराण ला देखथन, हे नी? हाँ, घर के मन कथे खई खा जा, एला पढ़ो ना, ये जीवन भर के खई हे। एला पढ़बे त उद्धार हो, जलेबी खा भुला जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? सुंदर इवरनाथ राजा, हे नी? हाँ, ये दशरथ मन के पुरखा हे। अउ यज्ञ करिस पुत्रेष्टि यज्ञ नी, त आधा रात के अग्नि देवता प्रकट हो गे गा। अउ वशिष्ठ ल जल ल दे दिस, ए दे, ये जल ल रानी ल पिया देबे, गर्भवती हो जाही। आधा रात के बात हे। उकरा मढ़ा दिस लोटा के पानी ल, पतरी ल तोप दिस, बगल में राजा सुते रहा। त कई झन ल उसनिंदा म पानी पिए के आदत रथे। हे नी? कमरा म पानी राख देवो। हाँ, पीबो न कर। कई झन आँखी मुंदाच रही, पलंग ले से टमड़ा टमड़ा पी डारही, पी के सूत जाथे। उसने राजा घलो के आदत रहिस हे, रानी ल पिए बर दे रहिस हे, राजा आँखी मुंदे मुंदे पी दिस, मढ़ा दिस, सूत गे, बिहनिया उठिस अउ नहाए ल चल दिस। नहा खोर के रानी राजा आइस ना, तब महात्मा कथे, साधु मन ल, ए साधु कथे, काय महाराज? ओ लोटा म जल हे, तेल दे दे। इही जाके देखथे, त उहाँ त नहीं हे जल। गुस्सिया गे महात्मा, ए जल ल कोन? हाँ। कोन एकर पान करे, बताओ। राजा कथे, सुतनिंदा म ही पी डारेंव काते महाराज। अइसे किहिस नी। हाँ, गुस्सिया गे महात्मा। पुत्र पाए बर जग करत रहे, रानी पिए रतिस, गर्भवती होए रतिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ महाराज ल देख के नाथ कथे, "ते कइसे गोठियाथस महाराज?" कइसे? माता मन के धर्म हे गर्भवती, उकर बात हे भाई। अउ छोकरा ह गर्भवती होही, गुस्सिया गे महात्मा। कइसे? दूसरा ल बुखार धरे अउ ते खाबे त तोला रिएक्शन नइ होही? हे नी, दवाई जे खाही तेला प्रभाव करही। हाँ, त कइसे करों? एला कैंसिल कर देन कथे, भगवान के दवाई कैंसिल नइ होय। तब कइसे करों? कथे, अउ कइसे करबे? 9 महीना पूरही तब बलाबे जी किहिस। अब महात्मा मन उठ के रेंग दिन, राजा कथे, "ए साधु के दिमाग सेठिया गे हे। वाह, माता मन के कर्म छोकरा मन से थोरे होही, त जे दवाई खाही तेला होही, तमाशा थोरे हे वो।" कइसे? समय बीते लग गे ददा, 1 महीना होइस, पेट बढ़त हे, 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे दई? गांव में रेंगे राजा ह गोरा नारा, माता मन गर्भवती होथे, चिकन चिकन दिखथे नी, त राजा गर्भवती होही त वहू नी दिखही वो। अउ गली में से रेंगे, त गांव के मन कहा, "ए राजा जग करे हे, फायदा करत हे दई राजा ला।" वो का फायदा करे हे, तेला वो जानही बिचारा। समय बढ़े लग गे, 3 महीना, त ये बंगाली नापा म बने, पेट बाढ़ही, थोरे बंगाली बाढ़ही। कइसे? बंगाली कड़ा हो गे, हम आए नहीं, अब दंगदंगा परे हे राजा। 4 महीना, 5 महीना, 6, 7 महीना, अउ 7 महीना होइस तब माता मन ला सधौरी खवाथे, छोकरा ल थोरे सधौरा खवाही। कइसे? राजा ल शरम हो गे, घर में खुसरे रहय, नी निकले गा, हे नी? रानी रंग रंग के रांधे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, ले महाराज खाव, कथे मैं नी खांव, बस्साथे मोला। हे नी? हाँ, गर्भवती रथे तेला बस्साथे कथे, भुंजवा उंजवा। रंग रंग के रांधथे माता मन, रखिया बरी मुनगा चरचरात, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन। अपन खाय ल धरही त ओके आथे, ओक कही। हमर गांव भाई, इहां झेलत हो, तेला हमन का जान। गर्भवती माता मन के स्वभाव कइसे? वो कहीं नी सुहाथे, वो खाही गा? नी खान, बस्साथे ते। त एको कांवरा खा ले, नी खान। सेव खाबे? हाँ, हाँ। काजू किशमिश नानो? नी खान। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? कथे छुही। हाँ, छुही अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती मन। हमर गांव डहर, एती रसगुल्ला झेलत हो, तेला हमन का जान। अलग अलग जिला हे नहीं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल बड़ा दुख हो गे। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, कइसे? 9 महीना होइस तब तो दुख हो गे, हे भगवान, एक ले दू भाग कइसे हों कहिके भगवान ल आराधना करिस ना, त अश्वनी कुमार मन आ गे। इमन देवलोक के डॉक्टर हे, अश्वनी कुमार, उही मन प्रकट होइन, ऑपरेशन करके लइका ल निकालिन, ओकरे नाम मानधाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानधाता नाम पड़ गे। कइसे? हाँ, ये पिता गर्भ से जनम ले हे मानधाता। ओकरे बेटा मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख करिस, भागवत कथा प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो अइसने अइसने प्रसंग ला बोले नहीं भागवत वाला मन। कन्हैया जनम, शिव विवाह, हे नी, रुक्मणी विवाह, ठिकान हो गे खतम सुदामा चरित्र करके। वो ओतकी चिलक गरर अब्बड़ के भागवत हे, त ओमे अउ कहीं कथा नहीं होही गा। त नहीं, वो रटे रुटाए कथा। पहिली दिन गोकरण, सुखदेव जनम, हे नी? हाँ, तहन शुरू हो गे ते भक्त प्रहलाद डहर। अउ रुक्मणी विवाह सुदामा चरित्र नहीं छूटे, काबर? ओमे एको कन आथे। अउ दूसरा के बिहाव नहीं होही ओमे। 16,108 झन पटरानी हे, त दूसरा रानी के बिहाव कर दे, रुक्मणी के काबर करत? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात हे ददा, हे नी? त भागवत में अब्बड़ प्रसंग हे, भागवत के प्रसंग। हाँ, अभी भागवत होही हमर, हाँ, जनवरी में 25 में, अभी महाराष्ट्र ल भागवत बोल के आए, राम जन्म के उपलक्ष्य में स्थापना के 22 जनवरी के मोर भागवत चलत रहिस महाराष्ट्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की। खेड़ेपार गांव, हाँ, अब घर लोधी बस्ती हुआ। हाँ, अभी ये चिचोला करा अउ लोधी बस्ती में समाज के मन अउ करवाही, अभी भागवत नरियर ले डारे हैं। हाँ, 2025 में होही। अभी 22 जनवरी में भागवत बोल के आए हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन रामलला की स्थापना होइस अयोध्या में, जे दिन राम जन्म, कृष्ण जन्म के कथा वहाँ बोले हन। अब इतिहास बन गे, कम से कम वहाँ राम की स्थापना होइस, तिहाँ मन राम कथा, भागवत कथा चलत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंटिन्यू बंधे हुए हे, अगस्त तक तो बुक हन, हे नी? ओकर बाद जनवरी से भागवत कथा, शिव पुराण, राम कथा, ऐसे बने हुए हे। जनवरी, फरवरी, मार्च तक अभी बुक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया होथे, वो पुरुष के गर्भ से निकल के ओकरे नाम मानधाता, ओकरे बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख करे। त पुरुष के गर्भ से जनम लिस नी, हैं, तो भगवान के लीला हे, ओमे संदेह थोरे करबे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ गर्भवती हो गे हे, अउ जइसे पानी पीस हे, जइसे कदम बढ़ाइस, एक कदम में गर्भ बढ़ाथे, एक कदम, दू कदम, आई, ये कइसे होथे दई कहाथे। वो दशरथ तो कहात, लेकिन वो नारी बन गे। 10 कदम में कन्या प्रकट हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम राज दुलारी, एक जनम राजकुमारी। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या अवतरण हो गे, कन्या धरिस हे दशरथ महाराज, अउ विभारक वन से जइसे पार होइस हे, फेर पुरुष के रूप में हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कन्या लेगे त लेगे कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, एला छोड़त हों त जंगल में जीव जंतु हे, एला कइसे छोड़ांव? अउ दुनिया ल बतांव, बतांव कइसे कि मोरे गर्भ से जनम ले हे, का करंव? धर्म संकट में पड़ गे। कोन? दशरथ महाराज। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे ना। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। लइकापन ला गंवा डारे खेल में। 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 जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया परे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या लेगों त लेगों कहाँ, कइसे करंव कहिस हे, सोचत हे त ओला याद आइस ओकर एक झन मितान रिहिस, ओकर नाम रोमपाद राजा दशरथ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग देश के राजा हे ओहा, अउ मित्र हे ओकर, अउ दुख अउ सुख में जे खड़े होगे तेच सच्चा मित्र हे का। कइसे? आजकल कोलिहा मितान। हाँ, बने बने के जुआर रही, कहीं गड़बड़ होगे नहीं, मोर नी होय भइया, मितान सितान नी जानों मैं। अइसे पहिली के मित्र मन, हाँ, सुग्रीव राम जइसे मित्रता हो, हे नी, जे दुख में खड़े हो जाय, सुदामा अउ कृष्ण जइसे मित्रता हो। आजकल मित्र बदबे तहू बेकार। रोमपाद राजा अउ दशरथ मित्र रिहिन हे, ओ कन्या लेके चले लगे कहाँ? हे नी? अंग देश रोमपाद राजा घर पहुंच गे। "आव मित्र, आव, आव।" "कइसे आगमन होय?" "का बतांव मित्र, मोर जीवन में बड़े जान संकट होगे जी। अब कोन ला बतांव ते मित्र, तोला बतात हंव।" "कइसे?" "मैं विभारक नाम के वन में गेंव ना, शिकार करे बर आ रहेंव, कोन जनी प्रभाव का होगे, तुंहर नारी बन गे रहेंव मैं। हाँ, अब ये गर्भवती हों त मोर गर्भ से जनम ले हे कन्या, हे नी? अब एला कोन ला बतांव, कइसे करंव?" तब कहे लग गे अंग देश के राजा रोमपाद, कथे, "मित्र, हे नी, दुख अउ सुख में मित्र खड़े नहीं होही त का काम के जी? एक काम कर, ये तोर पुत्री मोर पुत्री अउ मोर पुत्री तोर पुत्री, ते बेटी ल मोला दे दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कन्या ल मैं पालन पोषण करहूं, ते जन्मदाता पिता, त मैं धर्म पिता बन जाहूं। ये कन्या ल मोला दे। दशरथ महाराज खुश हो गे, "ले महाराज, ठीक हे।" ये कन्या ल ओला दे दिस, तेकर नाम का राखबो, हे नी? रोमपाद राजा के घर में कोई पुत्र पुत्री नहीं रहिस हे, वो कन्या ल देख के ओकर मन शांत हो गे, हे नी? कहे लग गे, "शांति प्रदान कर दिस मोला।" ये कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही। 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 दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी शांता होही। एकर नाम जी शांता होही। एती ल देख, ओती कोनो जात हे का घर?